जय झूलेलाल। सतनाम साखी सिंधी समाचार में तव्हां सभिनि जो स्वागत है। अॼु ॻाल्हि कंदासीं दोस्तों द कश्मीर फाइल्स जे मथां। द कश्मीर फाइल्स जेकी फिल्म ठही आहे उनखे ॾिसी करे किथे न किथे असांखे असांजे सिंध जी यादि थी अचे, सिंध प्रांत जी यादि थी अचे। सिंध प्रांत जी यादि ईअं थी अचे कि द कश्मीर जी जेकी घटना आहे उहा 90 ईस्वी जी आहे, लेकिन असांजी घटना आहे उहा 1947 जी आहे। ऐं उहा घटना अहिड़ी दर्दनाक आहे कि जेके चई करे बसि करो। उहा घटना बंटवारे जी हुई। बंटवारे जी गाज सिंधी ऐं हिंदू परिवार जेका सिंध में रहंदा उन्हनि जे मथां किरी, जंहिंमें सरेआम क़त्लेआम थियो। कई माताउनि भेनरुनि जी आबरू तार तार थी। कई असांजे वॾे बुजुर्गनि पंहिंजी जान गवाई। दोस्तों इहा घटना हेतिरी वॾी हुई कि शायदि हिंदुस्तान जी सभिनि खां वॾी घटना हुई बंटवारे जी घटना। उन घटना में असांजी मातृभूमि जंहिंमें कई हज़ारों वर्षनि खां असांजे वॾनि उन सिंध जी भूमि खे पंहिंजे खून पसीने सां सिंचियो आहिनि ऐं उन मिट्टी में मिली आहे। अहिड़ी पवित्र भूमि खे असांखे छॾिणो पियो। उन प्रांत में सिर्फ़ ऐं सिर्फ़ असां सिंधी ॿोली ॻाल्हाईंदा हुआसीं। सिंधी ॿोली मिठड़ी ॿोली, चाहे को लोकल माण्हू हूंदो हो या को हिंदू माण्हू हूंदो त बि उहो सिर्फ़ु सिंधी ऐं सिंधी ॿोली ई ॻाल्हाईंदो। असां अहिड़ो मिठो ऐं सुठो वतन छॾे आयासीं। उन बंटवारे जी आग में असां सिंधी समाज ऐं हिंदू समाज वारनि छा कान खोयोसीं। धन संपत्ति, ज़मीन, मकान, खेत खलियान ऐं पंहिंजे बुजुर्गनि जी उहा पवित्र मिट्टी खे खोयोसीं। असां उन सिंध में असांजे बुजुर्गनि जी मिट्टी खे खोयोसीं। वॾा ॿुधाईंदा आहिनि कि उन्हनि जी अखियुनि जे अॻियां उन्हनि जे घरनि खे बाहि ॾेई छॾियूं आहिनि, उन्हनि जे खेतनि खे साड़े छॾियो आहिनि, उन्हनि जे खलियाननि खे साड़े छॾियो आहिनि ऐं जेको उनखे बचाइण लाइ करे विच में बि आयो उन तक खे जिंदो साड़े छॾियो आहिनि। इहा हुई सिंध जी घटना। सिंध जी घटना असांजे अलाए केतिरनि मंदिरनि खे भञी करे लूटे लाथनि। पहिरीं लूटियनि, पोइ उन्हनि मंदिरनि खे भञी लाथनि ऐं अलाए केतिरा असांजा सिंध में तीर्थ स्थान हुआ जंहिंजो नामो निशान तक ख़तमु करे लाथनि। इहा हुई बंटवारे जी घटना। दोस्तों द कश्मीर खे ॾिसूं था त किथे न किथे असांजे दिलि में असांजे सिंध जी आग थी सुलगे। सिंध जी आग थी सुलगे। जॾहिं बंटवारो थियो त उहो मंज़र ॾाढो ई भयानक हो। हज़ारे न लखे करोड़ों माण्हू पंहिंजी पंहिंजी व्यवस्थाउनि सां अलॻि अलॻि मुल्क में निकिरणु लॻा। रेलगाॾियूं ॾिसंदे ई हैरान, अंदरां खां वठी ॿाहिरि ताणी, ॿाहिरि खां वठी मथे ताणी भरिजियूं पयूं हुयूं। हिकु वञे पई, ॿी अचे पई, ॿी वञे पई, टी अचे पई। जेके जहिड़ो साधन मिलियो उहो उन साधननि सां जेके जहिड़ो साधन मिलियो उहो उन्हनि साधननि सां मुल्क छॾे निकितो। दोस्तों केरु न चाहींदो कि मारकाट थिए, पर वरी बि थी। कयनि असांजे वॾे बुजुर्गनि सां कयनि, महिलाउनि सां कयनि, ॿार बचनि सां कयनि। दोस्तों तव्हांखे ॿुधायूं त अगरि तव्हां हिंदुस्तान जो मानचित्र ॾिसंदा 1947 खां पहिरीं त उन मानचित्र में साफ़ सिंध प्रांत नज़र ईंदो। 1947 खां पोइ वञी करे उनखे अलॻि कयनि, डिवाइड कयनि ऐं पोइ इन जो नालो पियो पाकिस्तान। त ही सिंध प्रांत असांजो अॼु जो कान हो,
हज़ारे वर्ष पुराणो हो सिंध प्रांत, हज़ारे वर्ष पुराणो हो जेके असां सिंधियुनि खोयो आहे, असां सिंधियुनि खोयो आहे, जंहिंजो दर्द असां सिंधियुनि खे ऐं हुते रहण वारनि हर हिकु हिंदू फैमिली खे आहे कि छा खोयो अथनि, असां छा विञायोसीं। दोस्तो, जीअं हिंदुस्तान में सभिनी जातियुनि वारनि जा पंहिंजा पंहिंजा गांव आहिनि, डाणियूं आहिनि, उअं ई असां सिंधियुनि जो बि पूरो जो पूरो हिकिड़ो प्रांत हो, सिंध प्रांत हो, जेको बंटवारे जी आग में असां खां फुराइजी वियो। कुझु बुज़ुर्ग असांजा वॾा सिंध खे यादि करे करे रोई रोई गुज़ार करे विया, त कुझु सिंधियुनि जे दिलि में अॼु बि सिंध जी आग सुलगे पई, छोकी इहा उहा यादि आहे जेकी युगो युगो तक केरु असांजे दिलनि मां मिटाए नथो सघे। ख़ैर, सिंध खां हिंद में अचण खां पोइ सिंधियुनि पंहिंजी महिनत सां, पंहिंजी कड़ी महिनत सां, पंहिंजे पुरुषार्थ सां वापसि जेके शयूं खोयूं आहिनि, जेके धन दौलत जागीर ज़मीन जाइदाद पैसो टको जेको कुझु बि खोयो आहिनि, उहो सभु भॻवान झूलेलाल जी कृपा सां हासिल कया आहिनि ऐं कंहिंजे भरोसे न, ख़ुदि जी महिनत जी दम ते कया आहिनि। ऐं मूंखे गर्व आहे कि असां सिंधी परिवार सां आहियूं। दोस्तो, अॼु अगरि हिंदुस्तान जी को सभिनि खां वॾी घटना आहे त उहा आहे बंटवारे जी घटना। ऐं इन खां वॾी घटना मां सम्झा थो को कान हुई, जंहिंसां के हज़ारे लखे परिवारनि खे क्षति पहुती हुई। ऐं ख़ासि करे इहा गाज किरी हुई पूरे जो पूरे सिंध प्रांत ते, जेके अॼु बि सिंधी यादि करे अंदर ई अंदर में मन ई मन में रोईंदा आहिनि ऐं यादि कंदा आहिनि उनखे। जय झूलेलाल, सतनाम साखी।